के खादर के छानी, माटी के भिचिया, गोबर पानी लिपाय। अउ माटी के चूल्हा म जेवन चुरथे, छेना आगी गुंगुवाय, परोसिन आगी मांगे बर। मीर अली मीर साहब जो नाम एक उत्तर आथे मुसलमान, फिर भी आप उपवास रहत रहे हो? उपास माने नवरात्रि में मोर घर में भी वही ढंग के माहौल रहिथे। अउ मैं जेन स्कूल में बतात हँव, सारागांव में 20 साल तक लइका मन जानबे नहीं करिन, मैं मीर अली मीर हूँ। जी। पीटी सर, पीटी सर कहाँ है? नमस्कार, जय जोहार, मैं गुलशन देवांगन अउ आप मन देखना शुरू कर चुके हो सीजी नेटवर्क। जैसे कि आप मन जानते हो, हम सीजी नेटवर्क के माध्यम से लगातार हम छत्तीसगढ़ के कलाकार ला लेके आवत रहिथन, ओकर मन से गोठ बात करत रहिथन, ओकर मन के संघर्ष के ऊपर। तो फिलहाल हमर साथ जो है छत्तीसगढ़ के बहुत प्रसिद्ध कवि मीर अली मीर साहब हमर साथ में हवे। काफ़ी अच्छा अच्छा एकर मन के जो आहे, फिलहाल तो मैं एक ठन के फैन सबसे ज़्यादा हूँ, नंदा जाही का रे, अउ खादर के छानी, अउ तीसरा में ऐड हो गए मोर खुडू डुडू। है ना, बहुत सुनता हूँ, कम से कम खुडू डुडू ला मैं 70-80 बार सुन डरे हूँ, मोर मोबाइल में एकदम डाउनलोड करके रखा। बहुत बढ़िया लागे, जैसे ओकर आँखी खोचे का बोलतो तेला। तो पहली तो शुरुआत करता हूँ मैं वही गाना से। कौन वाला से? खुडू डुडू। जय जोहार। सबले पहिली तो हरेली तिहार आगे, काबर हरिया हरिया गे, अउ हरियाली अमा गे, तब हरेली तिहार आगे। गांव-गांव के पूजा कुरिया में साफ सफाई हो गे हे, अउ अइसन सुग्घर समय में हमन ये मीट में आ सकलाए हन। तो जब ये बात शुरू होथे ना, तो अभी छत्तीसगढ़िया ओलंपिक के बात शुरू होथे, ओखर पहली मैं ये गीत ल लिख डरे रहे हूँ। अउ थोड़ा सा नया धुन है, युवा मन ला आकर्षित करना है करके। तो एमा देखो कैसे कैसे खेल होथे कि गिल्ली के तोड़ी मारे डंडा, पचरंगा खेले, भौंरा खेले, बांटी भका do do do, फुगड़ी रे फू फू, खुडू do do do, खुडू do do, खुडू do do, खुडू do do do, खुडू do do do, खुडू do do do. तो लड़की का कहिथे, गिल्ली के तोड़ी मारे डंडा, पचरंगा चिरी पासा मोरे चौरा, फुगड़ी रे फू फू, खुडू do do do, खुडू do do, खुडू do do, खुडू do do do, खुडू do do do, खुडू do do do. अच्छा, एमे एक ठन अउ लाइन हवय, लाई लिगरी। हाँ, के लाई लिगरी करैया नहीं है कोनो पतियाल, इहाँ चारी के झोंकैया नहीं है कहीं गोठियाले, अउ बाजा रूंजी रोहो चोहो खिसियाले मेहनो हो, अउ जाने सुने रही तब बोले बजेड़े, बजेड़े, बजेड़े बजरंगा। के गिल्ली के तोड़ी मारे डंडा, पचरंगा खेले, भौंरा खेले, बांटी भका do do do, फुगड़ी रे फू फू, कुडू do do do, do do do. और जो है नंदा जाही के गाना ला आप जो बहुत पहले ही गा रहे हो, कैसे वो गाना ला कौन सा कॉन्सेप्ट से तैयार करे रहे हो आप? अच्छा, मोर पूरा जिंदगी गांव में गुजरे है। जी। और 32 साल एके ठी गांव में रहे हूँ, सारागांव में। सारागांव, बंगोली, बरोंडा ऐसे कहिथे ओला। बरोंडा के नाच भी खाली बहुत फेमस रहिस हे, हमर सारागांव भी बहुत फेमस है। तो जेन घर में मैं रहा हूँ, आजू राम के घर, तब आजू राम जब खेती किसानी काम करे बर जाए ना, बेचारा निमगा गरीब रहिस हे, बाद में खेती किसानी खरीद के गांव के अच्छा किसान हो गए। तो वो जब बियारा में जावे, बियासी करे बर जावे, गाय बछरू मन ला पेरा भूसा देवय, ओखर घर में मैं किराया में रहा, तो ओखर घर में देखे चाय कोनो परिवार के मन नहीं पियत रहिन हे। जी। अउ ओखर डोकरी दाई मने ओखर माँ हा तो टुकना तो पउ जीस भई, अतेक सुग्घर घर परिवार में मैं देखा हूँ। ओखर बाद जब गयो तो देवांगन जी के मकान में रहे हूँ, तो बाजू में विजय साहू के बियारा, तो वो साग भाजी बोवय, दौरी फांद के धान मिंजय, फिर बेलन फांदय, फिर गाड़ी बइला में देखे ओला धान ला मिंजत, अउ आखिरी आखिरी में ट्रैक्टर में मिंजत देखे। ये सब चीज ला मैं देखा हूँ ना, धीरे धीरे के परिवर्तन काबर होत हे। जी। सावन कब लग जाए पता नहीं चले। हमर घर में बाम्हन देवता आवय। जी। मोला मीर अली मीर ए कहिके ओला मैं कभू नहीं बताया, न वो जानिस। तो मोला पूरा धार्मिक संस्कार के बाद, संस्कृति के बाद, एकादशी उपास, कैसे फरहार करवे का, सब्बो ल बता के जावय अउ दान दक्षिणा पावय। बरोंडा ले आवय, वो महाराज के नाम तो मोर सुरता नहीं है। उपवास रखो, ऐसे कहा। हाँ, तो वो महाराज के नाम। सवाल रहे मोर। हाँ, मीर अली मीर साहब जो नाम एक उत्तर आथे मुसलमान, फिर भी आप उपवास रहत रहे हो? उपास माने नवरात्रि में मोर घर में भी वही ढंग के माहौल रहिथे। अउ मैं जेन स्कूल में बतात हूँ, सारागांव में 20 साल तक लइका मन जानबे नहीं करिन, मैं मीर अली मीर हूँ। जी। पीटी सर, पीटी सर कहाँ है? जी, पीटी सर। बाद में ओमन ला जब वो एक झन आइस नारा लगावत खरोरा डहर ले कि इस देश में रहना है तो वंदे मातरम कहना होगा। तो मैं तो भैया मोर 42 साल के स्कूली जीवन में रोज वंदे मातरम गा के लइका मन ल सिखोत हूँ। तब लइका मन जानिन कि सर आप मुसलमान हो कहिके। तो बाहर के आदमी मन आके जब प्रोपोगंडा करिन ना, तब मोर बारे में लइका मन ला जानकारी होइस। तो ये सब चीज ला मैं देखें तब मोर मन में चिंतन आ गे, नंदा जही मने विलुप्त हो जाही का कहिके। तो 2006 के आसपास मोर दिमाग में ये बात आइस, नंदा जही का ये शब्द जब मोला मिलिस ना, तो मैं फिर ये गीत के रचना करेंव और 2010 ले वायरल हो गे वो हा। विधानसभा में पढ़ेंव, फिर मुख्यमंत्री जी डॉक्टर रमन सिंह के साथ हेलीकॉप्टर में गेंव। अभी भी बघेल जी हमर मुख्यमंत्री छत्तीसगढ़ के, वो जहाँ कहीं भी देखते हैं, वही आदर सत्कार से बात करते हैं। मंच में कहूँ रहिथे तो कविता नंदा जही सुने बिना जान नहीं देवय। तो ये मोर एक ठी पहचान के गीत बन गे। और भूलन the match picture में तको वो गाना ले ले हे वर्मा जी ह। जो नेशनल अवार्ड। नेशनल अवार्ड मिल गे ओला। ये मोर ले उपलब्धि के बात है। अच्छा, एक ठन अउ चीज हवे, है ना, खादर के छानी, माटी के बिछिया, चूल्हा मा जेवन चढ़ाए। एला थोड़ा सा आप, मतलब हिंदी टाइप के जो समझाए कोशिश करू, जो मोला थोड़ा सा कुछ कुछ समझ में नहीं आए, या बहुत झन ला नहीं समझ में आए कि खादर का होथे, या खादर के छानी, माटी के बिछिया, चूल्हा मा जेवन चढ़ाए। हाँ, हाँ, हाँ। हमारे आजकल के वर्तमान जो यूथ हे ना, वो लइका मन ला समझ में नहीं आए, तो एला थोड़ा सा बता देते हो। हाँ, खदर के छानी माने घास फूस के छप्पर। जी। घास फूस के छप्पर आप देखू, ओला खदर कहिथे, वो खदर के छानी। अउ माटी के भिथिया, माटी सब जानथे, दीवाल, भिथिया माने दीवाल। अउ सादगी गांव के दिखथे कि हमर माँ जब बिहनिया तरिया जाथे त रस्ता में गोबर दिख गए, ओला लतिया देथे, ओकर हाथ ले कोनो सैंते ही नहीं, जी। माने वो गोबर ल कोनो उठावे नहीं। जी। अतेक सादगी, अतेक संस्कृति हमर गांव में आज भी पनपत हे अउ वो संस्कृति जीवित हे। तब मैं ओला लिखे रहे हूँ कि खादर के छानी, माटी के भिथिया, गोबर पानी लिपाय। अउ माटी के चूल्हा म जेवन चुरथे, छेना आगी गुंगुवाय, परोसी आगी मांगे बर आय। ते परोसी आगी मांगे बर आय के एक कॉन्सेप्ट हे। जी। दिन भर महिला मन खेत में बनी भूती करथे, अपन कमिया ला सहयोग करके। दिन बुड़त जब घर में आथे त आगी बार के भात ताते तात रांध के खवाथे। त एक ठन छेना ल धर के परोसिन इहाँ जाथे, त परोसिन कहूँ काहीं बूता करत हे, भांटा ल पउलत हे, के गोभी ल पउलत हे, के आलू ल पउलत हे, के दार ल निमेरत हे, के अंधना चढ़े हे, के पैना भरना हे, ते छोटे-छोटे काम में मदद तको कर देथे। आगी मांगे के बहाना सुख दुख के गोठ भी होगे, अउ एक दूसर के मदद भी होगे, अउ छेना में अंगरा धर के आके अपन घर में आगी चिपचा के बढ़िया अपन कमिया ला ताते तात रात के जेवन जेवावत हे। ये संस्कृति हमर गांव में, तब वो छेना आगी गुंगवाए अउ परोसिन आगी मांगे बर आए। माचिस के जरूरत नहीं पड़े गांव में। सर, हमर छत्तीसगढ़ के लइका मन ला आप कुछ संदेश या हमर दर्शक मन ला का संदेश देना चाहते हो? छत्तीसगढ़िया मन ला संदेश देना बहुत जरूरी हे कि नशा नाश के जड़ हे, ओखर ले दूरिहा रहव। काबर के कोचिया मन खाली शीशी बेच के लखपति बन गे हें, चार चक्का म घूमत हें, अउ तुमन घिलरत हव। ते घिलरे से अच्छा हे पैसा बचाए बर छत्तीसगढ़िया मन सीखंय। 150 रुपये में कोचिया पौवा देवत हे, तो महीना में हिसाब 4500, 4500 हो गे। साल भर में 50,000, 56,000 हो गे, तो 10 साल में जोड़ा ओला, अउ जोड़ के बढ़िया सुखी संसार बनावा, घर परिवार ला पालव पोसव, तो छत्तीसगढ़ी ला दुनिया देखे बर आही। हमर गांव के साफ सफाई, मैं तो अभी गे रहेंव एक ठी गांव हथखोज, वहाँ देखेंव 30 झन महिला मन डंडा लेके घूमथे सुबह शाम, ताकि कोचिया दारू झन बेचे कहिके। अउ युवा मन ला जोड़त हे। महिला गुलाबी गैंग वाला मन युवा मन ला अपन साथ जोड़ के जेन संस्कार देवत हे, वइसने गांव-गांव में वो संस्कार होना चाहिए, तब युवा मन के प्रति हमर मन में सद्भावना जागही। बहुत सुंदर सर। हमन सर से बात करेन, मीर अली मीर साहब से, काफ़ी अच्छा लगिस हे, बहुत कुछ जानेन, कुछ कुछ गाना के बारे में जानेन। वो गाना के आप ला जब मतलब नहीं पता रहिस, लेकिन हम वो मतलब जानेन। अगर आप ला ये इंटरव्यू कैसे लगिस होही, आप मन हमर इंस्टा पेज में डीएम कर सकते हो, कमेंट बॉक्स में अपन राय व्यक्त कर सकते हो। अगर सर के भी आपके इंस्टा हैंडल हवय, अगर सर के भी इंस्टा पेज हवय मीर अली मीर साहब के, आप ओकर इंस्टा पेज में अगर कोनो को भी आप मन ला छुटुक भर भी प्रश्न होही तो वो सीधा भेज सकते हो मैसेज में, अगर उचित क्वेश्चन रही तो जवाब भी उचित मिल जाही। बिल्कुल, ठीक, ठीक, जय जोहार। बने रहे सीजी नेटवर्क के साथ, कैमरा पर्सन रिया वर्मा के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।